दूध। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सिंह ब्लॉग्स में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो और संगवारी हो, मैं स्वस्थ मस्त हूँ। और देखो निकालत हूँ दूध और ना बाकी जो बनाना है ना, ओला भिगा के रख दे हूँ। का बनात हूँ, चलो दिखात हूँ, लाइट संगवारी हो, तो अंधेरा अंधेरा लगा। के रख चुके हूँ। इला आप मन जान संगवारी हो, साबूदाना हरे। और देखो एकदम सूख के, मतलब कि भिगाए रहे ना तो पूरा बढ़िया से भीग गे हावे, एकदम सॉफ्ट नरम हो गे है ना। तो थोड़ा से पहले पानी डाल के इला संगवारी हो, जेन में बनाना है ओकर अंचरा में चढ़ा ले हावों है ना। और गैस ला चालू कर लेता हूँ। फिर डालूँ एमे पानी, पहले ना पानी से करके मैं हर उबालूँ एला। देखा तो एक गिलास जैसे पानी करत हूँ, साबूदाना ला डाल देता हूँ। थोड़ा थोड़ा डाल देता हूँ पानी, है ना, मतलब 1.5 गिलास तक के। और दूध ला उबाल के रखूँ, उसके बाद ये डाल दूँगी। बनात संगवारी हो साबूदाना के, मतलब कि दूध के साथ मिक्स करके खीर जैसे ही बोलो या साबूदाना ही बोलो, हम मीठा वाला में। अब कि लइका मन हा गर्मी में ठंडा भी रहता है संगवारी हो, साबूदाना खाना चाहिए, तो सोचा तो चलो बनाता हूँ आज। अब मोला बहुत पसंद है। चला फिर ये हर उबलही, ये देखा बन गे। ये उबलही ना, ओकर बाद फिर डालहूँ दूध। दूध ला भी तब तक गरम कर देहूँ। थोड़ा सा पानी अउ डाल देता हूँ मैं, है ना। अब उती दूध ला भी उबाले चढ़ा देहूँ एकदम जल्दी, मतलब कि भिगा के रखे रही ना तो बहुत जल्दी पक जाता है। तो ये हर अभी पक जाही। और मोर पति देव जी आगे दिखाओ ड्यूटी ले। लंच टाइम संगवारी हो, लंच टाइम, लंच टाइम है, तेकरे कारण स्पेशल बना तो खाना के साथ मीठा खाना जरूरी रहथे ना, है ना। चलो फिर इधर अब एला मैं कैसे करूँ संगवारी, देखो इलायची और लौंग भी कूट दे हावों, बस कपड़ा में रख के कूट दे हावों। और ये पकही ना, ओकर बाद में शक्कर डाल दूँ। और ड्राई फ्रूट अगर डालना चाहते हो तो डाल सकते हो आप मन हर। और मैं हर एमे मिला दूँ दूध, है ना, और फिर ये पूरा पक जाही, एकदम सॉफ्ट हो गई मस्त। और कोन कोन ला पसंद है संगवारी हो साबूदाना के खीर, तेला बताना, एकदम मस्त लागथे हर। कुछ संगवारी हो मस्त का करना, एला 1 घंटा के लिए साबूदाना ला भिगा के, 1 घंटा 2 घंटा जितना भी हो सके अपन भिगा के छोड़ देना, है ना। मतलब कि पहले तो एक पानी धो लेना और धोए के बाद ना थोड़ा से पानी रखना और भिगा के वो, मतलब कि ओला छोड़ देना पानी रख के और ढक देना संगवारी हो। फिर ओकर 1-1.5 घंटा बाद मस्त भीग जाही, एकदम सॉफ्ट हो जाही। ओकर बाद फिर पानी डाल के थोड़ा से उबाल लेना, जैसे कि देखो मैं करत हूँ। और एक बार दूध उबलत हवे, उबलही फिर डालहूँ और इलायची और लौंग, मतलब कि फ्लेवर लाए के लिए डालत हूँ संगवारी हो। और ड्राई फ्रूट्स भी डाल सकते हैं, लेकिन मोर लइका मन ला पसंद नहीं है तो नहीं डालत हूँ। तो चलो, पूरा यहाँ पे मोर दूध भी उबल चुके हैं और यहू हर हो गए, मतलब कि आप मन ला दिखात हूँ करीब से, या तो होगी रोटी रेडी, मतलब कि संगवारी हो यहाँ पे बन के रेडी हो गया मोर खीर हा। और एमे डाल देहूँ मैं शक्कर, और ज्यादा मीठा नहीं करत हूँ संगवारी हो, मीडियम रखत हूँ एकदम, काबर कि ज्यादा मीठा करके तो जानथो ना, लइका मन भी खाथे है ना, तो एकदम मीठा नहीं रखत हूँ। दिखात हूँ आप मन। तो देखो संगवारी हो, खीर बन के हो गए साबूदाना के रेडी। अब एक गरम गरम दूँ संगवारी हो, गरम गरम में ज्यादा मजा आथे, गरम गरम खाएंगे। तो पूरा डाल देता हूँ मैं एमे और फिर बन जाही। फिर बने के बाद गरम गरम खाना है, मजा ही। और संगवारी हो, आप मन घलक आओ, कोन कोन ला पसंद है मतलब कि साबूदाना। खीर बन के होगे रेडी साबूदाना के। और एक बार आप मन भी बनाना संगवारी हो, मस्त टेस्टी लागथे और हेल्दी भी हरे, है ना, गर्मी दिन में यम्मी यम्मी। तो संगवारी हो, खाबो एला भी गरम गरम, मस्त मजा आ जाही। तो बस ये खीर और साबूदाना नमकीन वाला भी अच्छा लगता है ना। तो आप मन ला दिखाए के लिए संगवारी छोटे से ये क्लिप बनाए रहे हूँ। तो ठीक है संगवारी हो, वीडियो ला लाइक कर देना, कमेंट कर देना अच्छा अच्छा वाला से, और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करना और सपोर्ट करो संगवारी हो। वीडियो ला बिना स्किप किए हुए दिखाओ, मतलब कि आप मन के लिए डेली ब्लॉग बनात हो, छोटे छोटे क्लिप में बनात संगवारी, ज़्यादा लंबा भी नहीं करत हवो। तो चलो फिर मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में।